फाइनली हाणे व्लॉग ख़त्म था कयूं ऐं हीअ लास्ट पार्ट आहे जंहिंमें असां हिन वॾी ॿेड़ीअ ते चढ़ंदासीं ऐं उहो तव्हांखे ॾेखारींदासीं मज़ो जेको ईंदो ऐं सॼो तव्हांखे बि मज़ो ईंदो ऐं ॾिसंदा रहो ऐं पोयां जंहिं 3 पार्ट ॾिठा आहिनि उन लाइ थैंक यू वेरी मच, लख महिरबानियूं। बसि हाणे चढ़ी रहिया आहियूं। हिन ते हिकिड़ो मसइलो अहिड़ो थी पियो त मां जंहिं महिल वेठुमि गाॾी हली त मूंखे धकु लॻी वियो चपनि ते ऐं उहो तव्हां विच में ॾिसंदव, मज़ो वठो। चढ़ण इहो ख़ौफ़ तव्हां कीअं वियो जो चढ़ी बसि दिलि चई चढ़ण ई मका हूअं एतिरो न आहे, जज़्बो न आहे, चई चढ़ण ई मज़ो वठो मज़ो वठो। बीहंदे आहे फोटू वारा अचनि कसम 10 मिंट ओए हली अरे सोनू पिक्चर तो बढ़िया। मज़ो आए साईं हलायो वो साईं पैसा भरिया हलायो हल रहा है उन टाइम तो हलाइन नथा पर बुखा पैसनि जी माण्हू बीहे था ज़ोरीअ चाढ़ा आहिनि चवंदा हली पियो तेरो इज़त के साथ एंजॉय करो। Yo, sono! ये करो बहुत होते आगे से जाओ ओ मामा अली पहुंचे The end. मुश्किल कहना वीडियो सही अली काने सोनू बड़ा मजा आया आराम से एक मत नहीं हलाइंदा लगी हो अली सोनू मज़ो आयो बुद्धो सोनू हिन ते एॾो मज़ो आयो अचा हुन ते अला अली मां छा कयो आहे तो ब्लॉग में मज़ो आयो त लाइक कजो मूंखे डपु लॻी पियो आहे अलाह करे सुजे न ऐं ब्लॉग में मज़ो आयो त लाइक कजो शेयर कजो साह वञण वारो हुयो।
आखिर में घणी मारे छुटी मज़ो आयो ये हालतू शुक्रा के उल्टी न कई यार लास्ट में फोटोग्राफी दे सोनू साहब जी अली साहब करे तो फोटोग्राफी हाणे अली साहब जी सोनू साहब तो करे ऐं मुंहिंजी कंहिं महिल निकिरंदी हा पहिरों अली साईं जे जंहिंजो मोबाइल आहे माशाल्लाह कढनि साईं कढनि तव्हांजी बि निकिरंदी छा वठो मिठो आठो घर लाइ इलाही कुझु घुमियो बि आहे त मां घर लाइ शइ बि वठिजे न ईअं बि न सॼो कुझु पाण घुमे तव्हां त आयो ई पंहिंजे घर लाइ न सोचींदा असां पंहिंजे घर लाइ सोचींदा तव्हां ई सोचो भलो आहे माउ महिरबानी सोनू असांजो दोस्त असांजे घर लाइ वठी चयो आहे माउ ॾिसूं घणो थो वठे मूंखे थो टोके पर हाणे ॾिसूं घणो थो वठे सोनू माउ थो वठे सोनू खाओ बढ़िया से चामुंडा चार काली आयूं न पे अॾे हलण ते सुबुह मना बी थी पे तई ॿाहिरि जो न वरी अॼु वरी अबे काल आया त घरता वाह रे वाह छा मज़ो मूंखे चओ भई गो कढां लेक्सिस कढां सोनू जो चवण आहे KFC ते हलो अली जो चवण आहे मूंखे घर पुॼायो सुबुह ड्यूटी ते वञिणो आहे असांजे दुकान ते न वञिणो तव्हांखे त वञिणो आहे न तव्हां रोलू पार हो नी असां दुकान रोलू पार कीअं थी असांजे रोलू पार हो नी पाण भाउ टी री ॻाल्हि तव्हां ॿार आहियो हा जहिड़ा बि आहियूं हाणे कमकार त कयूं था न बि आहियूं शाम मज़ो आयो अॼु मज़ो आयो मुंहिंजी ॻाल्हि इंसाफ़ खपे मूंखे भाऊ सुबुह वञे थो शाम हूंदो आहे काएं बि 8 बजे न सही 8 बजे वञनि था 2 में मोटी था अचनि असां 9:30 बजे वञूं 9:30 बजे उथूं था पोइ राति जो 10 ताईं हे त अॼु बसि हाणे व्यूअर्स न तव्हांखे कीअं मज़ो आयो मज़ो त आयो पर ईअं एॾो मज़ो न आयो हिकु माई न चए वीडियो ॾेखारींदा न न ॾेखारींदुमि कंहिं महिल हली जलियो हाली हाणे न वीडियो ॾेखार केरु आहे का ॻाल्हि आहे पर उनजे मथां इमोजी जेकी हूंदा न हैप्पी वारी या दिलि वारी उहा न छॾ ख़ाली हिकु टुकुर ॾेखार त उहो बि ॾिसो न मज़ो छा वठी आया आहिनि छाजो मज़ो वठी छाजा पैसा भरे करे निकिता हेॾी हेॾी सारी कार कढी टाइम कढियो पेट्रोल विझरायो आंटी किरण न ॾेखारींदासीं कीअं वेठा हो मानी खाइण वेठा मानी खाइण लाइ हा दा सोनू असांखे मानी खाराइण वारो छोकिरो सोनू साईं असांखे ट्रीट ॾियण वारो मज़ो आयो हाणे ॾिस अगरि न त पियो ॾिसे हाणे मज़ो आयो चओ कार जो वॾी वॾी पार्टी हा हिते पोइ सही आहे सुबुह में वेठा था फरमायो पोइ मोबाइल चार्ज थियणो आयो भाई हा मज़ो आयो थोरो लाइक मज़ो आयो हिते पाण जो आयो मानी खाइण 5 घंटा निकितल हुयासीं उन खां पोइ साईं हाणे असां तक़रीबन 12-14 मिंटनि ते खेरपुर में पुॼी विया आहियूं रेस्टोरेंट जो नालो अलमेन
अदा वारनि जो अदा जो हा हा आए भी कंदरनि जो होटल सही सही राखी टाइम में मानी खाई के साईं उठजी हाँ मानी खाई उसको टाटा बाय बाय मानी अचे तो सुञाणी रही मैं कदे मानी अचे तो पोइ साईं ख़ैर सां मानी अची वई आहे साईं वारा मानी कढी अथऊं हाय हाय ज़बरदस्त तो मानी खाऊं पोइ वरी इंशाल्लाह टाटा बाय बाय कयूं था यूज़र खे चवणु चाहियो हलो मानी खाई सुमंदा वे मानी खाई अल्लाह हाफ़िज़ करे टाटा बता वीडियो खत्म कयो शे ते बकायदा असां प्यारे मुर्शिद भाई के लाइक सब्सक्राइब कयो बस थैंक सो अदा चवाणी लाइक शेयर कजो अगर पसंद आयो आहे छो त असां बि थकी पिया आहियूं